এরকম কি বস্তু আহে, লেকিন ও সাফা থাকলে সে কুলা হয়ে থাকে আর লেটরা হলে সে বগা হইলা। तो मोर फेसबुक फैमिली और यूट्यूब फैमिली जितना कोई भी है, तो मैं सबसे पहले सबका के माफी चाहता हूँ, कारण मैं के दिन वीडियो देख नहीं पारलो, कारण मोर गा भल नहीं रहे, तो पहले मैं वीडियो देख नहीं पारलो, सबसे पहले माफी चाहता हूँ। और हाँ यार, तो ऐसा माने आदिवासी क्वेश्चन वीडियो क्यों नहीं बनाएला, मैं फर्स्ट टाइम बना तो तोरे में सपोर्ट करवा बोल के मैं ऐसा वीडियो बनाना, तो जोर से सपोर्ट करवा या शेयर करवा वीडियो के। तो जितना कोई पारवा मैं आज ही माने एकदम मस्त मस्त केटामान फानी क्वेश्चन लेके आला, तो बहुत जितना कोई भी पारवा माने एकदम पूरा से पूरा झाड़ के शेयर करवा और कमेंट करवा। तो आज के वीडियो स्टार्ट करबो, चला केटामान फानी क्वेश्चन है, तो के आंसर देख जितना कोई हमारे आदिवासी भाई बहन माने जितना कोई भी है, तो वीडियो के जोर से फटाक से माने जब झाड़ के शेयर भी करवा, फेसबुक में देखो ताले और यूट्यूब में देखो ताले माने कमेंट करके बताबे यार कैसन लगला वीडियो। तो हाँ यार, तो आज के वीडियो माने बहुत जबरदस्त होने वाला है, तो वीडियो को पूरा से देख के न जाबा यार। तो उसी दिखे देख पर से इतना मतलब व्यू भी दिखाते, तो अरे क्या करो था तोरे मन वीडियो को पूरा से देख के न जाबा। अरे तो आज के क्वेश्चन गेला स्टार्ट करबो। तो आज के फर्स्ट क्वेश्चन हले एरकम की वस्तु है, लेकिन वो साफा থাকলে से कुला হয়ে থাকে আর লেটরা হলে से বগা হইলা। तो मैं आरेकबार बताइছো, এরকম কি বস্তু है সাফা থাকলে से কুলা থাকেলা আর লেটরা হয়ে থাকলে से বগা হইলা। তো মানে লেটরা হলে से বগা থাকেলা আর, তো কা হবে হাততে জবাব দেওয়া। तो एके राइट आंसरটা হলে गाइस সাফা থাকলে সে কুলা হইলা আর লেটরা থাকলে সে বগা হইলা। তো একে রাইট आंसरটা লাগে সিলট লাগে। तो गाइस 2 नंबर क्वेश्चन হলে এরকম কি পাতা है পাতা के आगाली नखे, माने पाता है लेकिन आगाली नखे। तो कमेंट करा का হবে हाथटाके जवाबটা। तो गाइस এরকম কি পাতা है পাতা के आगाली नखे, तो यार राइट आंसरটা হলে টিং পাত লাগে। तो 3 नंबर क्वेश्चन হলে এরকম কি বস্তু है যে কি মানে ওর পেটটা বহুত ডাঙর আর हाँ और मुखটা एकदम छोटो है। मैं आरेकबार बताइছো, এরকম কি বস্তু है যে ওর পেটটা বহুত ডাঙর আর মুখটা ছোট মোটো है, लेकिन মানুষ গুরু सबके गिली रखेला। तो यार राइट आंसरটা का হবে हाथटाके कमेंट करके जाबा। तो गाइस यार राइट आंसरটা হলে মানে কি বস্তু है যেরকম মানে বহুত পেটটা ওর বহুত ডাঙর है আর हाँ ওর लेकिन মুখটা ছোট মোটো है, तो वो माने মানুষ গুরু सबके गिली रखेला। तो के राइट आंसरটা হলে गाइस घर लागे। तो 4 नंबर क्वेश्चन आ गेले এখন। तो 4 नंबर क्वेश्चन तोहरे में जोर से मैं बोल आगे भी मैं बताए रहो जे के माने आगे के वीडियो गेलाम बहुत के माने बताक নাই পারলে যে মানে क्वेश्चनটা মই এই চার এইটা একটা क्वेश्चन बताছে तोहरे मन के। तो এটা লাগে তোর 5 नंबर वीडियो লাগে, মানে মই এসন वीडियो প্রথম লাগে 5টা বানাই हो। तो माने 5 नंबर क्वेश्चन লাগে, 5 नंबर क्वेश्चनটা যদি তোহरे মানে একজন भी देख पारबा हले से मैं नामटा जोर से माने स्क्रीन में लगाई देबो नेक्स्ट वीडियो में। तो मैं এটা उम्मीद करके बोलत हो, আর যদি हाँ यार देख नहीं पारबा तो शेयर करबा, केउ হলে তো देख पारबा ना आंसरटाकर क्वेश्चनটা। तो 4 नंबर क्वेश्चनটা হলে तो माने এটা तोहरे में जोर से जवाब दे के न जाबा यार। तो मैं इतना मेहनत से बना था, तोहरे में যদি একটা सोच के देख नहीं पारबा आंसरटाकर क्वेश्चन तो का হবে यार, जोर से सोचा আর देवा तो का হবে। तो आंसरটা হলে যে এরকম কি বস্তু है বুড়া হলে সে মানে সিধা থাকেলা আর हाँ বুড়া হলে সে সিধা থাকেলা আর ছোকরা খনে মানে বেকা থাকে। तो এরকম কি বস্তু है जोर से অলপমান सोचा, तो मैं थोड़ा थोड़ा बता देता हूँ और एक बार। तो बुढ़ा हले से माने सीधा থাকে আর छोकरा खने बेका থাকেলা। तो तोरा मन যদি सोच के যদি बताए पारबा और से मैं स्क्रीन में नामटा दे देबो, तो कितना अच्छा लगी तोदेर के भी हाँ यार बताए पारलो तो नामटा दे दे, तो कितना मजा आबे न। तो हेले से मैं बोला था, तो यार आंसरटा दे के ना जाबा। तो गाइस वीडियोটা কেমন লাগলো, তো ভালো লাগলে like comment share করবা, আর যদি পেজ में নতুন से কেউ I গেলা হলে से फॉलो करबा, আর यूट्यूब में देखो তাহলে सब्सक्राइब करबा। तो मैं ऐसे भी फर्स्ट टाइम माने funny question video बनाता, माने ऐसे वीडियो मैं नहीं बनाना, तो मैं फर्स्ट टाइम बनाता हूँ, जो से तोर में যদি सपोर्ट करबा हले से फॉलो करबा, और यूट्यूब में देखते हले सब्सक्राइब करबा। तो ऐसे करबा video, bye bye.